तो संगवारी हो, आज के स्टोरी हवय टूरी पटाए के तरीका अउ मकसद आप मन ला सिर्फ हंसाना। तो वीडियो ला पूरा देखो। मोला मरना होगे गौकी रे, मरना। भैया, भैया। हाँ बोल बे, का होइस? भैया, मोला एको झन टूरी पटाना हे, आइडिया बता न यार, एको दू ठन। सच्ची? हव। सही में? हव गा। चल ठीक हे, आज तोला अइसे आइडिया देत हंव, तहूँ याद रखबे का आइडिया दिस भैया करके। हाँ, बता, बता भैया, जल्दी बता, जल्दी बता। देख, सबले पहिली जाबे कॉलेज। हाँ। ओकर बाद जैसे ही गेट में पहुंचबे, वैसे ही जोर जोर से गाना गाए के स्टार्ट कर देबे। हाँ। टमड़ाउल होगे जी, दिया बुता गे, टमड़ाउल होगे। हाँ। फिर दूर से आवाज आही, "अबे चुतिया साला, दिन में तोला दिया के जरूरत पड़त हे बे?" अरे भैया, ते मोला टूरी पटाए के आइडिया बतात हस कि गारी खाए के आइडिया बतात हस? अबे पूरा बात सुन तो पहिली। हाँ बोल। फिर ते कॉलेज के कोई टूरी टूरा से बात झन करबे, कोई ल ओझाबे घलोक झन। हाँ। अउ बोलबे, "सर, अपन को बीएससी फर्स्ट ईयर वाली नित्या क्या बवाल लगती है रे बाबा, अपन को उससे प्यार हो गया है, उससे सेटिंग करवा दे ना रे।" हैं? हाँ। फिर प्रिंसिपल तोला अइसे ठाढ़ी लात मारही अउ घसीट के कॉलेज से बाहर निकालही ना बेटा, सब टूरी पटाए के भूत बाहर हो जाही तोर। टूरी पटाही। साले, ढंग चड्डी ल पहिने जानत नहीं हे, टूरी पटाही। निकल एमे ले। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।